चले आवत हे रामा। नारद मुनि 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 चले आवत हे रामा। हरि गुण गावत वीणा बजावत, नारद मुनि चले आवत हे रामा। हरि गुण गावत वीणा बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद जी आवत हे वो दिन। नारायण, नारायण। ओला देखिन देवता मन कथे, "ए ह अब्बड़ गोठियाथे भइया, एकर संग गोठियाबो त पिछा जबो," कहिके नारद ल सब अरकट्टा काट दिन गा। कोनो नी रुकिन नारद करा। हाँ, कोई पाँव तक नी परिन। त संत हो, संत दरस जिमि पातक टरै। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावन। अइसे त जतका प्रतियोगिता में दौड़त रहय ना, तेमा ला लालच हे वो पद के, पद के लालच। हमन एकर संग गोठियाबो, दूसरा अघवा जाही कहिके, कोनो कोनो नारद ल नी देखिन गा, सब अरकट्टा काट दिन। नारद कथे, "कहाँ जात हो भइया?" कथे, "कोनो नी बोली, तोर संग गोठियाबो, अब्बड़ पचर पचर गोठियाथस ते।" सब रेंग दिन अंते तंते। नारद कथे, "ले जाव भइया, तुही मन पहला आ जाहू," कहि, "ले दौड़ो, अपन अपन कर्म करो।" तइनी नारद आत रहय कैलाश डहर, अउ कैलाश ले उतरत हे मुसवा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइनी ए, अउ आत रहय तब जान मरे, ते तो कैलाशे ले उतारे हा, इहाँ कई किलोमीटर सब देवता मन चल दिन। हमन प्रतियोगिता में भाग ले हन ते कम से कम एको कनी दौड़ो। चल, अइसे कहय नी, मुसवा आँखी कान मूंद के दौड़िस गा। ची, ची, ची कहिके दौड़िस, आँखी उघार के देखथे, तू इच कर। वो तो कोरा कोरे सही कोर दी, जतका रेती रहय ते चक्कम धंस दी। हाँ, गजानन उतर के बइठ गे, हद कर जरहा तोला कहाँ कहाँ इहाँ। मैं नाम डारेंव भई के हमन कैलाशे ले निकलेन ते काला पहला आबो कहिके। गजानन उंकर मुड़ी ल धर के बइठ गे, मुड़ी ल धर के बइठिस नी, मुसवा रो डारिस। मैं तो दौड़त हँव गा, इच करहूँ ते मैं का करहूँ? मैं तो दौड़े बर दौड़त हँव, कहा कि सही दौड़े बिचारा। मुसवा कोरा गा वो ना, अउ जब दौड़े नी तो रेती पाछू डहर फेंका जाय, अउ फेंका तो सबो चक्कम जाम हो जाय। काला ढोले वो। अपन करम ला करत हे, लेकिन नी दौड़े, आगे नी बढ़े, तेला का करे बिचारा। मुसवा दुखी हो गे। हाँ, गजानन घलोक दुखी बइठे हे। ओतकी जुवार नारद के आगमन होय लग गे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। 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 नारायण, नारायण। अब नारद ला देखिस नहीं, गजानन खड़े होगे, प्रणाम देव ऋषि। हाँ, प्रणाम कही त खुश रहो, मनोकामना पूर्ण हो कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोकामना तोर पूर्ण हो। जतका देवता दौड़े रहय ते एको झन ओला पाँव नी परे हे नारद ला। यहू प्रतिभागी का ये प्रणाम करिस, प्रणाम देव ऋषि। कथे खुश रह गजानन, तोर मनोकामना पूर्ण हो। हाँ, कहाँ जात हा? कथे सब झन प्रतियोगिता में भाग ले हे, महूँ ह ले रहेंव महाराज, लेकिन वो कैंसिल हो गे। कहा, कइसे? ये तो तीरे नी सकत हे। नारद कर मुसवा, है मुसवा, दौड़े बर दौड़थों गा, फेर ईच कर रथों 300। देख ना भई, अतका गड्ढा हो गे हे, अतका कोड़त ले मैं कई किलोमीटर चल देतेंव, लेकिन वो तो ईच करे महाराज, का करा? नारद जी मन आनंद हो गे, कहे लग गे, रे मुसवा, ते करम करत हस, तेकर फल मिलही। गजानन ल कथे, गजानन, ते बुद्धिमान होके देवता मन सही हड़बड़ात हस, काबर हड़बड़ात हस? कइसे? एक काम कर, तिही प्रथम स्थान पाबे कि। तब वो तो वहाँ सात धाम घूमे ल कहे हे गा, मैं तो कैलाशे नी निकले हँव, त वो मन तो अघवा, वो मन ला दौड़न दे। कइसे? एक काम कर, मैं बतात हँव, तइसने कर किहिस। कइसे? एकर शिवलिंग बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शक्ति शिवलिंग। हाँ, विष्णु शिवलिंग नहीं। हाँ, अइसे जलहली ऊपर में रथे, तरी डहर अउ डमरू सही रथे ना, वो विष्णु शिवलिंग। अउ शक्ति शिवलिंग, जे जलहली हे, जमीन में लगे रथे, अइसे। अउ शिवलिंग निकले हुई शक्ति शिवलिंग, ओमे पार्वती अउ शिव जी के निवास। अउ शिवलिंग में ऊपर में राम लिख दे, कइसे? सिया राम, मैं सब जग जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये दुनिया विश्व रूप हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व रूप रघुवंश मनि। कइसे? ये दुनिया में राम के निवास हे अउ हर जीव में राम के निवास हे। सिया राम मैं सब जग जानी। अउ ये भूमंडल ला सात परिक्रमा करे के हे का? हाँ। त वो शिवलिंग बना ले, शक्ति शिवलिंग, ऊपर में राम लिख दे, अउ एला सात परिक्रमा कर अउ जा गद्दी में बइठ जा। तहन पहला आ जाहूं कथे, कोनो काटे नइ सके। अइसे किहिस गा, मुसवा खुश होगे, इला घूमे कथस महाराज कथे, हव, के घांव? सात घांव। हाँ, ते 21 घांव घूम दूहूं कहा। अरे सात घांव घूम ददा, 21 घांव बात नहीं। अइसे किहिस गजानन कथे, अब सच जाबे रे? कथे, हव महाराज। फेर एक ठन लड्डू अउ दे किहिस। ए नहीं कथे, ले सब्बो ल धर डार, सब्बो ल खा डार, ले। अइसे किहिस, खाइस लड्डू अउ बइठिस गा गजानन, अउ उही, हाँ, पूरन विश्व मान के, ए नहीं, घूमे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, श्रद्धा रूपी पार्वती, विश्वास रूपी शिव जी, अउ विश्व रूप कोन हरे? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व रूप रघुवंश मणि। हाँ, ये दुनिया में जतका हे जीव, सब में राम समाय हे, हे नी? हर जीव में ब्रह्मांड हा राम समाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही मान के ते विश्वास से घूम अउ जाके गद्दी में बइठ जा किहिस, मुसवा उही मेर घूमे लग गा, तर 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 तर। एक भांवर घूमिस हे, पूरा विश्व में, भूमंडल में एक भांवर मुसवा चिन्हा। ये दौड़त रहय, अगुवाय रहय ते मन, ये कति बुला गया? ये ज्यादा दूर नहीं जाही, इस करके हे, मुसवा कतक दौड़ी। अउ मारे, बकला कुदरत ले मारे अपन वहां ला। हे नी? एक भांवर का कथा से कि दू भांवर के चिन्हा पर गे, तीन भांवर, चार भांवर, एती शिवलिंग ला घुमात जाय, ओती भूमंडल में मुसवा चिन्हा परत जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये एके भांवर नहीं घूमे, एती सात भांवर हो गे, आके मुसवा वाला गद्दी में बइठ गे। मुसवा कथे ले आवा, घुमइया मन खा। मुसवा पावर बढ़ गे, गजानन बइठ गे, शिव जी कहे लग गे, ये कहाँ बइठ गे होही कहा। वो मंतर देवइया का जाने कोन मंतर दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ले बड़े गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति भक्त भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक, तिनके पद बंदन करें, नासै विघ्न अनेक। कइसे? जे काम ला भगवान नहीं बने हे, तेला गुरु बना देथे जी। ये दुनिया में सब ले गुरु, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गु मतलब अंधकार, अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। अउ गुरु कोन बर के? गजानन के नारद। नारद, जेकर बाद ह रद नहीं होय, तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठ के शिव जी कथे, "टूरा मोर बेइज्जती करही, कइसे लागथे रे?" हैं? ये तो कैलाशे नहीं उतरे हे, वो आके बइठ गे। अब पहला नंबर आही ते कहाँ बइठही कहा? गजानन आनंद से बइठे हे। हाँ, एती घूमत रहय ते मन एको भांवर नहीं घूमे। वो तो गए भाई, अब दौड़बो ते बेकार, कइसे? वो तो सात भांवर घूम गे। ते एक झन अउ रहय ते कथे, "मुसवा पुरता नहीं होय रे अजर हा।" हैं? ते एक भांवर नहीं घूमे हा, तो मुसवा सात भांवर घूम गे। कतका रफ्तार ले भागत होही यार मुसवा हा कहा। सब झना एक भांवर नहीं घूमी, सब देवता वापस आ गे। आके देखथे गजानन बइठे हे, सब देवता लाइन से खड़े होइस, सबके मुंह ओथर गे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा आ गे, अउ ब्रह्मा ही सब कहे लग गे, हाँ, देखो भैया, एक गजानन हा आके बइठे, ऐ नहीं, अबे सात भांवर घूमे हे कहिके कहाथे, सात भांवर घूम के कहिके आके बइठे, ता एको झन देखे हो जी, एला घूमा? अइसे कि देवता मन कथे, अइसे तो नहीं देखे हन गा, लेकिन सात घांव मुसवा चिन्हा परे हे, तेला देखे हन। अइसे किहिस गा, त मुसवा चिन्हा देखे, ते नाकी तेला नहीं देखे हन। अइसे किहिस नहीं, तब कहे लगे, "कोन जनी ददा एकर मीटर में कतका रफ्तार से भागथे हे?" हमन अतका दौड़इया हे, हमर वहां के एको झन नहीं देखे भाई। लेकिन हाँ, भूमंडल में सात घांव चिन्हा परे मुसवा पांव के किहिस गा। हाँ, भूमंडल में अब सात घांव मुसवा, तब पहिली दौड़े त चिन्हा परे रहिस हे? कथे, "नहीं परे बाबा।" तब कतका जुआन परिस? वो तो दौड़ते दौड़ते परिस हे गा। हमन दौड़त रहेन, कतका जुआन पुर के तेला नहीं जानन। अइसे किहिस गा। हाँ, मुसवा के पावर बढ़ गे। ये थोड़े मिस्टर, क्या समझते हो कहा? मुसवा, मोर कहाँ का बेटे? मैं कहाँ घूमहूँ तेला? अइसे कहिस गा। तब प्रथम पूजनी गजानन ला बना दिया जाए। कथे, "अब घूमे तो ही हे, अउ तुमन एको झन घूमे हो?" वो तो हमन आधा भगवान ला नहीं घूमे हो। अब वो सात घांव घूम गे, त अउ घूम के का करते? एको झन एको भांवर नहीं घूमे। हाँ, हाँ, अब ये सात भांवर के चिन्हा परे हे दादा। अइसे किहिस, सब देवता मुंह लोथार के बइठ गे। शिव जी मुड़ी धर रहा ते खड़े हो गे, "शाबाश बेटा, वरदान तो तिही दे हस गा, प्रथम पूजनी देवता बनही कहि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद खुश हो गे, गजानन मने मन में प्रणाम करत हे, "वाह गुरु जी, आज तोर असन गुरु मोला नहीं मिलतिस, तब प्रथम पूजनी नहीं बनतेंव मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रथम पूजनी के अधिकारी गजानन ला बनात हन भई, कोनो ला आपत्ति हे बताव, तो कोनो देखो भावर घूमेच नहीं, काला आपत्ति हे। कइसे? प्रथम पूजनी देवता, एला सिंहासन में बैठा के तिलक सार दिन गा, अउ जइसे तिलक सारिस हे, मुसवा के पावर बढ़ गे। सब देवता ओला तिलक सारत हे, त मुसवा ह सब वाहन मन करा गे। एरावत हाथी के सात ठन सोंड़ रहय, तेला कथे, "अरे हाथी, कइसे? पाँव पर?" कइसे कहाथे गा मुसवा? "पाँव पर।" हाथी घुसियार ले, पाँव चपकहूँ तोर पोटा पानी। ते का समझथस, बड़े जान होल कहीं हो जाही? के घांव घूमे भूमंडल? अइसे किहिस गा। बड़ भारी वहाँ इंद्र के हाथी हे। के घांव घूमे, हाँ? एको घांव, हम सात घांव घूमे। कइसे? पाँव परबे नहीं? हाँ भैया, किहिस। वो तो हार गे, बड़े होय का होही, का करे, प्रणाम करे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में छोटे बन के रबे नहीं, तेकर बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुनिया में नाव रहो, अउ नाव रथे तेकर दुनिया में विजय होथे दादा। ते अब पाँव पर दे जी, कोनो ला, अउ पाँव परबे त आशीर्वाद से मतलब। कइसे? आजकल हमन ओकरे नावे दाबे हन, ओकरे पाँव परत रहो। या माता मन में जल्दी दुश्मनी होथे। हाँ, ओकर मुंह नहीं देखे, ओकर मुंह देखे नहीं भाई, दुख ही। कोनो कई झन थूक देथे, ओकर मुंह देख के थूक, त दूसरा के मुंह देख के थूकबे त तोर थूक सिरे, ओकर का जी? तोर घाटा ही नहीं। ये लार बने हे, वो थूक बने हे, तहू हमर शरीर बर, हे नहीं, जरूरत हे। वो लार ग्रंथि निकलत हे, लीलथन, तब खाथन ते पचथे। कइसे? अब दूसरा के मुंह देख के थूकत हस, अउ ले दुख हे, थूक कही तोर आघू में बइठ गे दिन भर का। दिन भर थूकबे त कतका कन थूक सिरही तोर, अतका कन होही। अउ अतका कन थूक सिरही तोर भात ह पचही, अउ सांझ कन बहू पानी दिही, "ए दे माँ भात खा।" "मैं नहीं खांव बहिनी, मोर पेट ह मुरमुरात हे।" अउ थूक दे। दूसरा के मुंह देख के, कइसे? घाटा अपने ही दादा। भगवान तहू ल बनाए हे, वहू ल बनाए हे, दूसरा के मुंह देख के थूके के नहीं हो। हाँ? वो दुश्मनी करत तहू ल पाँव पर दे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी बना तेला पाँव पर दे, हाँ। पाँव परत हों दीदी कही, खुशी ले कहना पड़, हम नहीं कही कीरा पर के पारी हो। कि पाँव परत हे तेला खुशी ले कहना हे, वो बने बने नहीं कही नहीं, दांत ओट ला चाप के कही, खुशी रह कही। फेर कही, एक दिन पाँव परबे हम तेल मुंह देख के कही, खुशी रह। दूसरा दिन पाँव परबे, खुशी रह। तीसरा दिन पाँव परबे, खुशी रह बहिनी। चौथा दिन पाँव पर, साग वाग नहीं देस रे, नहीं बनात रहे, ते नहीं बनात। बन गे ना, त दुश्मनी ल अपन डहर ले खतम करो दादा। दुश्मनी बढ़ाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, हे नी, चार दिन के जिंदगी काकर संग दुश्मनी करबे? कइसे? त कई झन तो काकरो बोली ठोली नहीं सहे सके। ओकर संग नहीं बने पाए तो काला बताए बहिनी, हमला रटा रट के ही सेवा होती। हमार करेजा टोड़का हो गे। त करेजा टोड़का हो गे ते बाँची। के दिन बाँच गे तो टोड़का हो गे ते। कइसे? त करेजा टोड़का मत करो दादा, काकरो बोली नहीं। अरे वो कही दिन ते कही दिन भुला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुश्मनी ल हमन बढ़ाए के कोशिश करथन, नहीं, ओला समाप्त करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, दुनिया में छोटे बन के रहना हे, अउ छोटे बन के रथे, ओकरे दुनिया में बनथे। अब देखा सीखी करे में घलोक नहीं बन। हला झन ओला। कोन हरे? कोते हरे? उठाई के। काबर उठात हस ढांचा? तो ददा कोलिया नहीं गई। वो ओकरा चला खींचथे यार, हमला नहीं खींचे, कहीं बहुत नहीं का लगा था। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कइसे? हिजगा दूसरा करत हे, तइसने करे के नहीं होय। कई झन देखा सीखी मर गे। कइसे? हे नहीं, एक झन भक्तिन रहय, बड़ भक्तिन, गरीबिन हे बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई पंडित ब्राह्मण आय ना, ओला भिक्षा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरीबी में मांग जांच के खाय पिए, तब ले दूसरा आय तेकर स्वागत करे। एक दिन भगवान आगे ओकर घर, तब भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। दे दो रे दो, दे दो रे दो। मंगइया, अच्छा धान पान होथे तब आथे वो डढ़ियारा म। दाढ़ी बढ़ही, पगड़ी बांधी, चिकारा, कंडील, कंबल, चेंग, पों, रेंग, पों। अउ उसने भगवान बन के आइस गा, देखिस ओ माता राम तक आ बबा आया। चिरहा पोता ल जठा दिस तेमे बइठ गे, अउ कहे लग गे, "बेटी, मैं आज तोर घर भोजन कहूँ," कही कहूँ, है नी? हाँ, कही, "आए हों बेटी," किहिस, ओकर घर कहीं नहीं रहय गा। देख, भगवान गरीब के परीक्षा ले बर आ, "मैं आज तोर घर भोजन कहूँ," कही, "आए हों बेटी," अइसे किहिस नी, कथे, "ले का होइस बबा?" वो गौटनिन घर चल दिस, अउ गौटनिन घर जाके कहे लग गे, "हाँ, गौटनिन दाई, मोला एक ठोम्हा दार अउ 1 किलो चाउर देना, मोर घर, हाँ, महाराज आहे, ओला भोजन कराहूँ।" तोर खाए बर नहीं हे, दुखही दूसरा ल खवात हे। ले जाओ, काली बनी करके छूट देबे। "हव दाई, मैं छोड़ दूँ, दे।" एक ठोम्हा उरिद दार दिस, अउ चाउर दे दिस गा। आनिस अउ दार भात बनाइस, अउ भुरका चटनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिर्चा पलपलम डार दिस। पलपलम, आजकल तो बहू बेटी मन पलपलम नहीं जाने। गैस सिलेंडर में कहाँ पलपला? चूल्हा में पलपला रथे, अच्छा आगी बरत रथे ते, है नी, आगी बरत हे कथन, अंगरा रथे, रगरगात हे कथन, कइसे? हाँ, आगी बुझा जथे, अउ अइसे खोधरबे नी, राख गरम रथे, बुकुर बागर बरत रथे, इला पलपला कथे। ओमे मिर्चा ल डार दे, मिर्चा ल डालबे पलपलम तहन ऐंठी मुर्री होथे अइसे। वो सोझ हो जाथे वो। है नी, निकाल ओला, हाँ, नमक सन में घसर दिस गा। अउ भुरका चटनी, अउ दार भात, गरम गरम भात अउ भुरका चटनी। अउ तो भगवान गा बइठिस, ले बबा, हलवा जलवा, का होइस बेटी, कि भात, दार भात खाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ले, हाँ, एके कांवरा खात रहय, ओतकी जुवार किहिस हो। कइसे? है नी? हाँ, पूरा नहाइस खोरिस, सब विधि विधान बर। हाँ, पूजा पाठ करिस, उहाँ दार भात दिस, तेला खाइस गा। एके कांवरा खाइस, तहन अरझ गे साधु। अरझिस तहन कथे, "बेटी, कइसे? तुम्हर घर मूसर हे बेटी?" कथे, "हावे तो बबा।" लान मूसर, मूसर ल लानिस, हम पीठ ल मार, कइसे मारहूँ? मार बेटी, मैं कहत हँव कि अरझे रहय वहाँ गा। एक मूसर दिस ओला, अब एक मूसर दिस त उछरिस नहीं। हाँ, त हीरा मोती मूंगा। हाँ, ये ले बेटी, का हे? ये कीमती जेवरात हे, ये ले एक ठन ला बेचबे अउ तोर जीवन ला चलाबे, धर। जा राख देबे हंडिया। अउ धरिस, ओ कभू देखे नहीं रहय उसने। लेके हंडिया में राख दिस, अउ आके देखथे त साधु नहीं रहय गा। है नहीं, वो तो भगवान हे। जूठा परसादी बांचे रहय, तेला परसाद समझ के खाइस। बिहान दिन एक ठन ला लेके बेचिस, 1 किलो चाउर दे रहिस तिहाँ, ये चमकी चाउर लेके दिस एक बोरा। एक ठोम्हा दार दे रहिस तिहाँ, उरिद दार के बोरा, एक। काय रे कथे, चमकी चाउर हे, उरिद दार। कइसे होइस? सब ल बताइस, हमर घर साधु आ रहिस दाई। अब हमें काली तोला दार मांगे ला आए, चाउर मांगे ला आए, त कइसे? वाह। सब ल बताइस, हमर घर आइस, भात खाहूँ किहिस। हाँ, तहन कइसे करे? तोर घर चाउर मांगे ला आए, दार। अउ पानी गरम कर दे बेटी, नहाहूँ किहिस, तहन पानी गरम करे। पानी गरम करे तहन ओ बखरी डहर लेग दे बेटी किहिस, लेग दे। समो, हाँ, ले बेटी, उलद किहिस, तहन उलदे। ओ साधु नहाय, कपड़ा लत्ता बदलिस, उहाँ ले अगरबत्ती जलाइस, पूजा करिस, लान बेटी भात किहिस, तहन भात देंव, अउ भात देंव, एके कांवरा खाइस तहन अरझ गे। हाँ, गौटनिन दाई, हाँ, तहन कइसे करे? मूसर ला मंगाइस हो। हाँ, मूसर ला, कथे, हाँ, काबर या? लाने मूसर ला, तहन मोर पीठ ला मार किहिस, तहन एक मूसर मारेंव, अब एक मूसर मारेंव, तहन वो खाय रहिस तेला उछरिस, सीथा सीथा या, कथे, नहीं, वहाँ का का चमकत रहिस दाई, हीरा मोती की, उही एक ठन ला बेचे हों, उरिद दार लाने हों, चाउर। अइसे किहिस तहन ओला त हिचका हो गे गा। अई हमू बाबा मन ला बलाबोन दाई का। ओ दिन ले ओ गौटनिन बाबा खोजे शुरू। कइसे? वो तो गरीबी रहय त हीरा मोती दे दिस गा भगवान। अब ये ओ दिन ले बाबा खोजत हे। एक दिन मुखारी करत करत तरिया नहाय जात रहय ओ गौटनिन। अब तरिया नहाय जात रहय त एक झन भिखमंगा हा ईंटोला बना के अंधना चढ़ात रहय। अउ चेपटा असन टीन मांग जांग के चउर ल धो के तरिया के पानी में धोय रहय, अउ आगी फूकत रहय, चिरहा चिरहा असन पहिर रहय, चंदवा, चुंदी उंदी नइ रहय बिचारा, भीख मांगय हे, फूकत हे तेला देख डारिस, अई, इसने बाबा मन उछरथे दई। अउ बाबा ल कथे, "ए बाबा, कइसे? झन रांध, हमर घर खाबे," अइसे किहिस गा। वो साधु कथे, "ओ काला रांधत रहूं," कहिके वो पानी अंधरा धार रहिस तेला ढार दिस अउ टीन सुद्धा चेपटा टीन ला अपन झोला में भर दिस। हाँ, अब बइठे, "हमर घर जा, गौंटिया घर कति हरे कहि बताही त उ चांवरा में बइठे रहे, मैं नहा के आत हूं," किहिस गा। ये चल दिस गा, वो साधु बने रांधे होही खाय ल दिही कहिके, है नी? जा बइठे, ये गौंटनिन नहा खोर के आइस अउ कहे लगे, "आ बाबा आया है, घर में आ, घर में आई तहन की, अब ये भाग भी कहा तो ना खोदता रहा है बेचारा। अब बैठे, अब कहे लग गे, ले बाबा, पानी तिपो दे कही का। अइसे कहाथे। वो नहा का हे बेचारा। ले बाबा, पानी तिपो दे कही का। त काबर बेटी, नहाए बर पानी तिपो दे कही। त मैं त नहा डारे हूँ। नहीं का, पानी तिपो दे कही का। अइसे कही। ले बेटी, पानी तिपो दे कही। वो गलास में तिपो दिस कस के। अउ तिपोइस हे, अउ ले बाबा, बखरी डहर लेग दे कही का। ले बेटी, बखरी डहर लेग दे कही। बखरी डहर देखा सीखी, देखा सीखी। कहीं ओकर सद्भावना रहिस, एकर तो डुप्लीकेट हे। ओकला पानी लेगिस गा, डबकत पानी। हाँ, चल बाबा, नहाबे कहिस गा। हाँ, गिस बाबा। ले बाबा, उलद दे कही का। नहीं बेटी, मैं नहा दे। नहीं, उलद दे कही का। अइसे कहिस गा, ओकर मुड़ी में चुंदी उंदी गा। अब वो देखा सीखी हे, समोइस समोइस नहीं गा। हाँ, अब वो समोइस होही कहि के बइठ गे। है नी? ले बेटी, उलद दे कहिस गा, अरे डबकत पानी गा। हाँ, पूरी चुंदी, वो तो चुंदी नहीं रहा। चनचना गे डोकरा हा। ये दादा, ये दादा कथे। हाँ, ले भाई, कहोगे बेटी कहिस हो। एके म गम। हाँ, ले बाबा, आ कि कपड़ा ला कहाँ, कहाँ इहाँ फांस गो भगवान। इहाँ डबकत पानी उलद, अब भात ला दिही कहाथे। अब जाके बइठिस, ले बाबा, भात लान कही का। त ते भात खाए बर बलाए का बेटी? नहीं ते का? भात ला लान कही का? अइसे कहिस गा। ले, भात ला लान कहिस गा। भात ला लानिस, हाँ। अब भात ला लानिस, अब एला भूख लागत रहय बेचारा ला। हाँ, गपा गप सड़ा सड़ तीर दिस गा। अउ सड़ा सड़ तीर तहन ओ गौटनिन कथे, ले न बाबा, अरहज। अइसे कहिस गा। वो देखा सीखी वाला हे। ले न बाबा, अरहज। अइसे कहिस, कइसे जबरन के? नहीं, अरहज, अइसे कहिस, अरहज कहिस तहन इसने खांसे असन कर दिस गा। करिस, वो जबरन के थोरे अरहज देही भाई बेचारा। करिस, ले बाबा, मूसल ल मंगा, अइसे कहिस गा। अब वो का जाने, ले बेटी, मूसल ल लान ले कहिस गा। अब मूसल ल लान के पाछू डहर खड़े हो गे वो। ते मूसल ल धरिस। हाँ, ले बाबा, अरहज कहिस गा। ए, इसने कथे कही, हाँ, हाँ, कि उठाइस तो हाथ मूसल। एक मूसर ठाक ले दे दिस गा, खाए पिए नहीं रहा। जवान मन से एक मूसर मारही बाँचही गा। हाँ, एक मूसर मारिस नी, वो खाए रहा तेला लार मार सब सीधा सुद्धा उड़ा दिस, आँखी कान ला लड़ेर दिस। अब देखथे, आई, ये तो हीरा मोती उछाही का दई कहा। एक मूसर मारिस नी, तो वो सूठा जूठा सीधा लुढ़क दिस, पट ले गिर गे। का करे, पानी वानी तलपिस नी, पट ले देखिस तो डोकरा धरिस झोला मोला ला पल्ला। आज ले काकरो घर खाए बर नहीं जाना हे दादा। इहाँ मूसर में मार खाथे, है नी, चलते चलिस, वो गौटनिन आके ओला कहिथे, का करे बहिनी? हाँ, हम करे, ते वो कहाँ हीरा मोती, वो तो सीधा सीधा लुढ़क दिस या। अइसे कहा। कहे लगे, बहिनी, देखा सीखी म थोरे भक्ति बनथे, है नी, वो भगवान के देना रहिस ते दे दिस। अब ते देखा सीखी उसने करबो, काकरो प्राण ल ले लेबे। कइसे? वो दिन वो भिखमंगा गाँव बताय, भूल से बाग बहरा म झन जाहू रे, मूसर में मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखा सीखी म भक्ति नहीं बने। कइसे? ते करत हस तइसने दूसरा करही थोरे बनही, तोर मन में सद्भावना होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा,